की काहीतरी कार्य निमित्त लागत। वा। आज कृष्णा बाळू। हा। की एरो वाढदिवसे निमित्तेनं। निमित्त। ई कार्यक्रम लेन आयाच। आयोच। अतरा काही सोहळा आचो वेगो, सारी पद्धतीच, पण आज एक अतरा खर्च वेगोच। वेगो। एमा एखादी गरीब, हा, आणि छोरार वाया सुद्धा वेजातो सज्जनो। वेजातो गरीबेरो। की अतरा पुण्य लागतो। हा। की वोर म्हणजे आनंदेमा सोर घणो मोठो होतो तो। वाह। का की खर्च अतरा करना के, का की गरीबेर वाया सुद्धा वेनी होय मग। वेनी। हा कोनी? वाह। पण वाढदिवस घणो आचो वेगोच आणि, हा, हानूच बाळान आशीर्वाद सेरो। हानूच करते रो। आणि गाडा आंग चाले दो। हा, ये गाडान आंग चाले दो न हमनेन बलाते। सेवालाल रे, बाबा लाल रे, गलिया रे हीरा रे। सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा रे। ए सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा लाल। ए सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा लाल। सेवालाल रे, बाबा लाल रे, गलिया रे हीरा लाल। वाह भाई, वाह भाई, वाह। सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा लाल। ए सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा लाल। ए सेवालाल रे, बाबा लाल रूप सगुणा हीरा लाल। सज्जनो, की येन तली तली पुण्य चावच रे। चावच। जना मनख्यारो जन्म मळच। मळच। काहीतरी पुण्यवान छ। वाह। याडी बापरो पुण्य फार मोठो छ। घणो छ। कारण, हा, ते बाळेरो। हा। की खरोखर वाढदिवस आनंदे मना माया मना। आयो। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, धनगड साधुरी संगत रे। ए वा, वा, वा। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, धनगड साधुरी संगत। ए पुण्य सोबत, धनगड साधुरी संगत। आओ, की कोटी जन्मेरो पुण्य सोबत रे, की जन घड साधुरी संगत। सज्जनो, की साधु संतेरी संगत, की भजन कीर्तन केरी कन वे सकेनी। काय की वनो कोटी जन्मेरो पुण्य लागे तो पुण्य लागे। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, जन घड साधुरी संगत। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, जन घड साधुरी संगत। ओ माया ममता फुले समाताई। वा, वा, वा। मोरच ब्रह्मार जोता। ए, बोल, बोल, बोल। आप कराला तू रे। घड साधुरी संगत। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, घड साधुरी संगत। ओ माया ममता फुले समाताई। वा, वा, वा। मोरच ब्रह्मार जोता। ए, बोल, बोल, बोल। आप कराला तू रे। घड साधुरी संगत। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, घड साधुरी संगत। ओ, की माया ममता फुले समत। वा। समोरच ब्रह्म जोत। वा। आप करला हिता फुलिया हिता, जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। हा। की कुळी कन्या पुत्र होई जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वाटे देवा। की खरोखर कुळेर माई असो एक लागत। जन्मेन आवच। हा, हा। कधी नाकी नी। वा। तार नाम। हा, भुला जावच वयमान देखनला। ये। हा। कृष्णा भाऊरे जो मोठे बापू कचा भानदास राठोड की 1951 रुपया दे मावता, धन्यवाद, धन्यवाद। हा। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, जन घड साधुरी संगत। कोटी जन्मेरो पुण्य सोबत, जन घड साधुरी संगत। की सज्जनो की, हा। वाढदिवसे निमित्तेनं, हा। की आपण सुद्धा एक बाळारो एक भजन गावा। गा। आणि परत आपण एखाद भजन बोलून पण करूया। वा, वा। खाली माईक बोलो। कृष्णा भाऊ तोन अभिनंदन। कृष्णा भाऊ तोन अभिनंदन। तार वाढदिवसेन याडी बापेरी करेस, हा, याडी बापेर करेस मान फिट जाय रे ऋण। याडी बापेर करेस मान फिट जाय रे ऋण। हा, याडी बापेर करेस मान फिट जाय रे ऋण। याडी बापेर करेस मान फिट जाय रे ऋण। कृष्ण भाऊ तोन अभिनंदन। हा, कृष्ण भाऊ तोन अभिनंदन। वा। तार वाढदिवसेन। याडी बापेर करेस मान। फिट जाय रे ऋण। याडी बापेर करेस मान फिट जाय रे ऋण। अहो, अहो। की कृष्ण भाऊ तोन अभिनंदन। वा। वाढदिवसे निमित्तेती सज्जनो। की कृष्णा भाऊ तोन अभिनंदन तारे वाढदिवसेन। हा, हा। की याडी बापेर कर सन्मान। फिट जाय तार फिट जाय तार ऋण। जो पर्यंत याडी बापेर सन्मान करेस कोनी, हा, हा। वो पर्यंत ई ऋण कराय फिट सकेनी। फिटे नी। आता एक खर्च करन तार वाढदिवस जर मनारेच, वरून काहीतरी इच्छा बी आहे। हा। तर आहेच किंवा जो बाळा की याडी बापेर ऋण फेडे करता, हा। काहीतरी कार्य आचो कराचो। करे। कृष्ण भाऊ तोन अभिनंदन। वा, वा। भाऊ तोन अभिनंदन। तार वाढदिवसेन। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय तार ऋण। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय तार ऋण। ओ, बहुत पुढे मा जन्मेला आयो। ए, वा भाई वा, भाई वा, भाई वा। आ, बहुत पुढे मा जन्मेला आयो। याडी बापेन आनंद हुयो। आई नगारा झणकार। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय तार ऋण। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय तार ऋण। अभिनंदन। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय रे ऋण। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय रे ऋण। पुढे मा जन्मेला आयो। ए, वा भाई वा, भाई वा, भाई वा। आ, याडी बापेन आनंद हुयो। बोल, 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 बोल। ए, ताई नगारा झणकार। ए, याडी बापेरो कर सन्मान फिट जाय रे ऋण। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय रे ऋण। ओ, ओ, की कुळी कन्या पुत्र होई जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वाटे देवा। कुळेर माई पवित्र, पवित्र कुळेर माई जन्मेन जर बाळ जर आयो सज्जनो। हा, हा। की काहीतरी गुणवान लाग, गुणवान। लागे। आजी पवित्र कुळेन जन्मेन आयो, याडी बापेन आनंद हुयो। आनंद वेगो। जन्मेन आयो तो याडी बापेन फार आनंद होत सज्जनो। वा। नगारा थाळी वजावत। की आप तो सेज भुलागेच। सेज भुलागो। आ, याडी बाप तोन शाळा शिकाय। ए, बोल, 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 बोल। आचो संस्कार तोन घडाय। वा भाई वा, भाई वा, भाई वा। गुरु गाडी तुई धना। ए, याडी बापेरो कर सन्मान फिट जाय ऋण। याडी बापेरो कर सन्मान फिट जाय ऋण। वा, वा, ए। बाप तोन शाळा शिकाय, आचो संस्कार तोन घडाय। वा भाई वा, भाई वा, भाई वा। गुरु गाडी तू जाना। आछे संस्कार तोन घडाय, बाल बच्चा जर आपण संस्कार जर आछे जर घडाय सजनो, हा, की ऊ छोरा कराय फेल वेनी। वेनी। आणि आपण बाल बच्चा जर संस्कार जर न किदे, न घडाय, न घडाय। तो ऊ छोरा आंगे पावल मेल सके, मेल सके। शिकेत शाळा मुले अनाथ। वा भाई वा भाई वा भाई वा। शिकेत शाळा मात्र अनाडी, घर आंगण जाय तारी कुडी। बोल, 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 बोल। नान्या मोठ्यान कर सन्मान। याडी बापेरो कर सन्मान पिढे जाय रे। याडी बापेरो कर सन्मान पिढे जाय रे। अभिनंदन। अभिनंदन वाढदिवसेन। बापेरो कर सन्मान पिढे जाय रे। याडी बापेरो कर सन्मान पिढे जाय रे। सज्जनो, खरोज खर जना तरुण शार कीर्ती भजन गीजन हम सांभळानी केलागो। सांभळानी। आणि खरोज सांभळेनी। वणून आपण, वणून जमीन। लागायचं थोडसं गो। हा। गला गमत। गला गमत। हा। आणि हा एक कार्य करत खरोज गला गमतीवरच आहे। ही भजनेवर खरोज छे। हा कोणी? गला गमत जर रेती लोकन आवडते कोणी माऊली। चली आव बापुरी गाडी, साथे माई जगदंबा।